सांगड़ ॾांहुं जिते गुलाम कादिर केयर की रिपोर्ट मुताबिक डिप्टी कमिश्नर सांगड़ डॉक्टर मोहम्मद इसाक गाद पारा डिस्ट्रिक्ट काउंसिल हॉल में ज़िले काउंसिल और म्यूनसिपल कमेटी के मखसूस काउंसिलर्स के सीटन जैमें लेडीज़ नौजवान माजूर और अक़लियत और ख्वाजा सिरान के सीटन से कामयाब करार दिनल 71 काउंसिलर्स के कसम खणायो वो। कसम खणाइण वाली तकरीब में पाकिस्तान पीपल्स पार्टी पारा नामजद ज़िले काउंसिल चेयरमैन अली हसन हिंगोर जो इलेक्शन कमिश्नर सांगड़ शाहनवाज बिरोही और वडे वज़ीर सिंध सैयद मुराद अली शाह जो मुआवन खसूसी जावेद नायाब लगारी पिण मौजूद हुआ। इन मौके पर डिप्टी कमिश्नर सांगड़ मोहम्मद इसाक गाद मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त असां पंहिंजूं ज़िम्मेवारियूं अदा कंदे साफ़ और शिफाफ चूंडूं कराइण में पंहिंजो किरदार अदा कयो आहे। हाणे काउंसिलूं मुकमल थियण ॾींहं ॾींहुं पियूं वञनि ऐं अॻे हफ़्ते ज़िले काउंसिल चेयरमैन समेत ॿिया चेयरमैन कसम खणंदा। वाज़े रहे त सांगड़ ज़िले काउंसिल में औरतुनि जूं कुल 24 सीटनि मां 17 पाकिस्तान पीपल्स पार्टी जंहिं 7 सीटूं GDA जी हिस्से में आयूं आहिनि। अहिड़ी रीति 4 म्यूनसिपल कमेटीज़ में औरतुनि जूं कुल 18 मखसूस सीटूं हुयूं जंहिं मां 15 पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं 3 सीटूं GDA जूं हिस्से में आयूं आहिनि।